त संगवारी हो, नमस्कार और जय जोहार भाई। कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में बात करत हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ में अमलेश नागेश भैया और किशन सेन जी के बीच में जो झगड़ा लड़ाई चलत हे, ओखर बारे में आज हमन पूरा विस्तार से जानबो। और साथ ही साथ भाई, यहू बताना चाहत हूँ कि का पता शायद ये दोनों झन के बीच में व्यक्तिगत कोनो दुश्मनी हवय का, यहू ला जाने के शायद प्रयास करबो। त आप सब झन वीडियो में बने रहो और साथ ही साथ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो भाई, फॉलो कर लो, अइसने वीडियो हमेशा जाने और देखे बर। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ में अभी बहुत ज़्यादा झगड़ा लड़ाई चलत हे और झगड़ा लड़ाई ज़्यादातर भाई अमलेश नागेश और किशन सेन जी के बीच में चलत हे। और भाई, हमर छत्तीसगढ़ में कुछ दिन पहली डबल मीनिंग के गाना यानी कि अभद्र गाना के ऊपर भी बहुत ज़्यादा कार्रवाई चलत रहिस हे। मगर संगवारी हो, मैं बात करत हूँ आज हमन अमलेश नागेश और किशन सेन जी के बारे में। त पहली शुरू हमन जानबो भाई, हमर छत्तीसगढ़ के माने जाने कॉमेडी के किंग कहे जाने वाला अमलेश नागेश भैया के बारे में। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, कुछ दिन पहली अमलेश नागेश भैया जी के रोस्ट वीडियो आए रहिस हे कॉमेडी अंदाज में, जो कि कॉमेडी अंदाज में भाई ओह शौचालय बोले रहिस हे, यानी कि हॉस्पिटल बनाए के जेन दर्जा रहिस हे, हॉस्पिटल के जेन दर्जा हे, वो दर्जा ला भाई शौचालय से कर दिस। और यही बीच में बहुत ज़्यादा कंट्रोवर्सी हो गई, यानी कि झगड़ा लड़ाई के बात आ गई। मैं आप मन ला बताना चाहत हूँ भाई, जो हॉस्पिटल बनाए के जेन बात बोले गे रहिस हवय, वो टोटल और टोटल भाई, जो डोली लेके आजा फिल्म हे, डोली लेके आजा फिल्म के जेन ग्रुप हे पूरा, वो ह बोले रहिस हे कि हॉस्पिटल बनाबो फिल्म के कमाई से, और फिल्म के कमाई से जेन हॉस्पिटल बनही भाई, वो बाबा गुरु घासीदास जी के नाम में रही, ऐसे के बोले रहिन हे। और वही हॉस्पिटल ला रोस्ट वीडियो और कॉमेडी अंदाज में भाई ओह शौचालय बनाबो ऐसे के बोलिस। और शौचालय जेन बनाबो कहिके बोलिस हे भाई, ओखरे बीच में दोनों झन के बीच में बहुत ज़्यादा कंट्रोवर्सी हो गया और कुछ कुछ सतनामी समाज के लोगन मन भी ये बीच में आ गए। आप मन ला बताना चाहत हूँ भाई, जो हॉस्पिटल हवय, यानी कि जो ग्रुप हवय डोली लेके आजा फिल्म के, ओखर द्वारा से जोन हॉस्पिटल बनाबो और बाबा गुरु घासीदास जी के नाम में रखबो, ऐसे ही कि अगर दिल से बोले हवय, तो कोकरो दिल ला ठेस पहुँचाना ये बहुत बड़े गलत बात है। आप मन ला बताना चाहत हूँ। और अमलेश नागेश भैया कोकरो दिल ला अगर ठेस पहुँचाए हे, हॉस्पिटल ला शौचालय के जेन दर्जा दे हे, ये बहुत गलत करे हे। और अमलेश नागेश भैया जी ला माफ़ी मांगना चाहिए, इसे महूँ कहिथौं। आप मन ला बताना चाहत हूँ भाई कि अमलेश नागेश भैया जी हा कॉमेडी के जोन किंग हवय हमर छत्तीसगढ़ में, वो पहली नंबर में हे भाई। और साथ ही साथ जेन छत्तीसगढ़ में एक प्रकार के सोशल मीडिया ले उठ के अतका दूरिहा आना, मतलब बहुत बड़े बात होथे। और रोस्ट वीडियो में अगर वो बोले हे, तो ओला माफ़ी मांगना चाहिए और ये बहुत बड़े गलत बात है, इसे मैं भी कहता हूँ। और ओखरे वजह, वो कारण से अतका ज़्यादा कंट्रोवर्सी होवत हे, यानी झगड़ा लड़ाई होवत हे। अब मैं बात करत हूँ भाई किशन सेन जी के बारे में। किशन सेन जी ह स्टार कास्ट के काम करे हवय डोली लेके आजा फिल्म म। और डोली लेके आजा फिल्म म जेन हॉस्पिटल बनाए के जेन बात करे गे रहिस हवय, ओखर ऊपर किशन सेन जी के बात आ रहिस हे डायरेक्ट कि कोकरो दिल म, मतलब कि जेन हॉस्पिटल हे वो बाबा गुरु घासीदास जी के नाम म रखबो कहिके बोले रहेन। और वही हॉस्पिटल बाबा गुरु घासीदास जी के नाम म रखबो कहिके बोले हन, तेने ला अमलेश नागेश भैया जी ह एक शौचालय के दर्जा देवत हे, ये बहुत बड़े गलत बात हे करके किशन सेन जी ह सोशल मीडिया के माध्यम से रखे रहिस अपन बात ला। और वही बीच में लगातार बार बार लोगन मन के द्वारा से और कुछ कुछ सतनामी समाज के लोगन के द्वारा से और अमलेश नागेश भैया जी के जोन रोस्ट वीडियो आए रहिस हे, ओकर विरोध प्रदर्शन करे के प्रयास करिन और साथ ही साथ अभी भी विरोध करे के भी कगार में हे। आप मन ला बताना चाहता हूँ भाई, अगर किशन सेन जी ह कोई हॉस्पिटल के नाम बाबा गुरु घासीदास जी के या फिर कोई भी महापुरुष या कोई भी संत के नाम म रखबो कहिके लोगन मन अगर बोले हे दिल से, तो दिल म जो बोले हे वो दिल ला ठेस पहुँचाना गलत बात है, ये चीज़ ला मैं अच्छी तरह से मानता हूँ। मगर आप मन ला बताना चाहता हूँ भाई, किशन सेन जी के जोन गाना आए रहिस हे टूरी के बड़े बड़े हे, तो आप मन ला बताना चाहता हूँ भाई, अगर बाबा गुरु घासीदास जी के हॉस्पिटल के नाम रखबो कहिके अगर बोले रहिन हे, अतका ज़्यादा मतलब कि मान और सम्मान से रहिस हे, त छत्तीसगढ़ के इज्जत और छत्तीसगढ़ के मान और सम्मान ला भी रखना बहुत जरूरी हे। और यही मान सम्मान ला रखना जरूरी ये पाए के, काबर कि हमर छत्तीसगढ़ के महतारी, बहिनी, दीदी मन और पूरा फैमिली मन गाना ला सुनथे, देखथे और साथ ही साथ एंजॉय करथे। वही बीच में भाई किशन सेन जी के जेन गाना आए रहिस हे टूरी के बड़े बड़े हे, ये बहुत ज़्यादा अभद्र रहिस हे और बहुत ज़्यादा अभद्र के वजह से छत्तीसगढ़ म और संस्कृति क्षेत्र म, संगीत क्षेत्र म अभद्र गाना के ऊपर म कार्रवाई करे के बहुत ज़्यादा कगार म आगे रहिस हे। तो आप मन ला बताना चाहत हूँ भाई, अमलेश नागेश और किशन सेन जी के जिन दोनों के बीच में जो झगड़ा लड़ाई हवय, वो हवय टोटल और टोटल हॉस्पिटल के नाम ला, जो नाम बाबा गुरु घासीदास जी के रखे गे रहिस हवय, ओला अमलेश नागेश जी के द्वारा से शौचालय के दर्जा दे दिए हे। ऐसे करके लड़ाई झगड़ा के बीच में चलत हवय। आप मन ला बताना चाहत हूँ भाई, जो किशन सेन जी हवय, वो सेन जाति से हे, यानी कि आप मन ला बता नाई जाति से हवय, और अमलेश नागेश भैया जी हवय, वो हवय आदिवासी, यानी कि गोंड़ समाज से हवय। अब भाई, ये दोनों के बीच में अगर किशन सेन जी हवय, जैसे कि आप मन ला बताना चाहत हूँ, सोशल मीडिया में बहुत ज़्यादा आदिवासी और सतनामी, आदिवासी और सतनामी करके सोशल मीडिया में बहुत ज़्यादा मतलब कि चलत हे अभी। मगर आप मन ला बताना चाहत हूँ, सतनामी समाज के कोई लोगन मन अमलेश नागेश भैया जी के अगर विरोध प्रदर्शन करे हे, विरोध करत हे कि शौचालय के दर्जा दिए हे इसे करके, मगर इही बीच में कोनो आदमी सामने आए हे और आए हे तो भाई टोटल और टोटल सबसे पहली आए हवय तो किशन सेन जी आए हे, ओकर बाद मंजिमा शांडिल जी भी आए हे, इसे बात नहीं है। और जो डायरेक्टर है, प्रोड्यूसर है, महेश्वर महेंद्र जी, वो भी आए हे, ऐसे बात नहीं है। मगर आप मन ला बताना चाहत हूँ भाई, किशन सेन जी ह अपन खुद के कुछ गलती है, यानी कि भाई एक चीज़ मानता हूँ मैं, अगर मान ले हॉस्पिटल के नाम के वजह से जब ओतका लड़ सकत हे वो आदमी ह, छत्तीसगढ़ ला संस्कृति और संगीत के क्षेत्र में बदनाम कैसे कर सकथे, कहिथों मैं ह। आप मन ला बताना चाहत हूँ भाई, किशन सेन जी के जेन गाना आए रहिस हे टूरी के बड़े बड़े हे, अगर अतका ज़्यादा मान सम्मान और छत्तीसगढ़ के जो धरोहर हे वो चीज़ ला अगर बचाए के प्रयास करथे अगर किशन सेन जी ह, तो फिर भाई टूरी के बड़े बड़े गाना ल नहीं खोलना रहिस हे, यहू चीज़ ला मैं मानता हूँ। और वही वजह, वही कारण से छत्तीसगढ़ में जतका भी गाना रहिस हे, ओखर डबल मीनिंग के जेन गाना रहिस हे, ओखर ऊपर खोजबीन के चालू हो गे। तो भाई, ये सबसे बड़े चीज़ ये हवय कि एमा आदिवासी और सतनामी के बीच में जेन झगड़ा और लड़ाई चलत हे, यानी कि बाबा गुरु घासीदास जी के नाम रखबो करके बोले हवन, और वही हॉस्पिटल ला अमलेश नागेश भैया जी के द्वारा से शौचालय के दर्जा दे दिन। तो भैया हो, जो हॉस्पिटल है, वो हॉस्पिटल पहले बने तो सही, कब बनही ये चीज़ ला मैं चलो पूछता हूँ आप मन ला, जो बोले हवव, जो ग्रुप हवय, ओखर माध्यम से कब बनही, कब तक बनही, ये चीज़ ला आप मन कमेंट में भी बताहू। मैं ये अमलेश नागेश या किशन सेन जी के मैं कोई सपोर्ट नहीं करत हूँ, वीडियो के माध्यम से भी बतात हूँ। टोटल और टोटल ये है भाई कि कोनो जाति के बीच में झगड़ा लड़ाई कराना ये बहुत गलत बात है, ये मोर कहे के मतलब है। आप मन ला बताना चाहता हूँ भाई, कान ला कौआ ह काट के ले गए कहि दिस कोनो आदमी ह, तो कौआ के पीछे नहीं दौड़ना चाहिए, पहले कान ला तो छू ले, ऐसे छत्तीसगढ़ी में कहावत है। तो वैसने हे ये चीज़ के जगह में होना चाहिए भाई, पहले ही पूरा क्लियर जानकारी हो जाए ओखर बाद। और अमलेश नागेश भैया जी जो हवय वो आदिवासी से है और किशन सेन जी हवय वो सेन परिवार से है, यानी कि सेन जो जाति है ओखर से हवय, नाई जाति से है। अब सतनामी और आदिवासी के बीच में लड़ाई झगड़ा उठे के नौबत है, ये स्थिति है भाई छत्तीसगढ़ में। जबकि सतनामी से कोनो है ही नहीं है। टोटल और टोटल एक सेन, जो सेन जाति होथे ओखर से हवय किशन सेन जी के द्वारा से। और जो सतनामी समाज है वो सेन के बात मान के मतलब लड़ाई झगड़ा करे के नौबत में है। तो भाई ये सब गलत बात है, आप मन ला बताना चाहत हूँ। और ये वीडियो में भाई मैं कोखरो भी सपोर्ट नहीं करत हूँ, मैं टोटल और टोटल एक जानकारी के लिए बताना चाहत हूँ कि जो कोई भी जाति के बीच में जेन झगड़ा लड़ाई होथे भाई, वो कोनो आदमी के बात में आके मत करो, काबर कि भाई जाति के जेन झगड़ा होथे, अब जैसे उदाहरण के लिए किशन सेन जी और अमलेश नागेश के का पता शायद व्यक्तिगत कोनो दुश्मनी होही त, और वही बीच में कि सतनामी समाज और आदिवासी समाज लड़हू त का मतलब है? एखर पाए के भाई बिना जाने सोचे समझे कोनो भी जाति के बीच में लड़ाई झगड़ा भी मत कराओ। और कोनो जाति के अगर मुखिया अगर वीडियो ल देखत हो त आप मन से हाथ जोड़ के विनती भी बिनोहूँ कि कोनो भी जाति ला लेके झगड़ा लड़ाई होहा घलो मत। एखर पाए के भाई अभी फिलहाल छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा कंट्रोवर्सी चलत हे अमलेश नागेश और किशन सेन जी के बीच में, और दोनों के कोनो जड़ नहीं है भाई, आप मन ला बताना चाहत हूँ। टोटल और टोटल यही है, अगर मान ले अमलेश नागेश भैया जी हा हॉस्पिटल के नाम ला और हॉस्पिटल ला शौचालय के दर्जा दे दीस, और अतका ज़्यादा मान और सम्मान वाले अगर किशन सेन जी आवय, तो फिर छत्तीसगढ़ महतारी और छत्तीसगढ़ के जनता के भी सम्मान करना चाहिए ओला, काबर कि ओहा टूरी के बड़े बड़े हे गाना लाए रहिस हे। तो भाई ये तो बहुत सारा लंबा चौड़ा बात चल दिही, एखर पाए कि मैं ज़्यादा कुछ नहीं बोलूँ। और आप मन कमेंट करके बताहू कि ये वीडियो कैसे लगिस, जानकारी कैसे लगिस, और कौन गलत है कौन सही है, उल बताहू। और साथ ही साथ भाई आप मन ला दोबारा फिर बोलत हूँ, मैं कोनो आदमी ला सपोर्ट करे बर ये वीडियो नहीं बनाया हूँ, ठीक है। तो फिर भाई ऐसने वीडियो हमेशा देखे और जाने बर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू भाई। ओतका मा जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जय छत्तीसगढ़।